बोला बोला छठी मैया की म्यूजिक बाय दीपक दिवाकर। डीजे राजीव गइल रही कोई के सिंगार रे छठी मैया के किने प्रसाद रे जीव करे धक धक सैया कैली ही सक बावे दोनों के पसंद कैसे जाई पीछे नारियल भर बेचे मुख भतार बेचे नारियल भर बेचे मुख भतार बेचे गइल रही कई के सिंगार रे छठी मैया के किने प्रसाद रे जीव करे धक धक सैया कैली ही सक बावे दोनों के पसंद कैसे जाई पीछे नारियल भर बेचे मुख भतार बेचे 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 बोला बोला छठी मैया की डीजे राजीव बजरंग रिकॉर्डिंग स्टूडियो अपाहर। सखी रे काथी बताई हमरा ना कुछो बुझाला देखी लो भरे हमारा के कोई ना देवे कहीं हाला हो सखी रे काथी बताई हमरा ना कुछो बुझाला देखी लो भरे हमारा के कोई ना देवे कहीं हाला सैया बोले जोड़ा सा यार बोले दर्जन सौ सैया बोले जोड़ा सौ यार बोले दर्जन सौ इहे देखा देखी दोनों बार चिखे सिपली ला भर बेचे दियारी भतार बेचे सिपली ला भर बेचे दियारी भतार बेचे फुलकिनी पर शादी सखी देवर से भेजाइनी ऐनी कवना रे जतरे बुरा रे हम फंस गईनी हाँ हाँ पान फुलकिनी पर शादी सखी देवर से भेजाइनी ऐनी कवना रे जतरे बुरा रे हम फंस गईनी दीपक हरे राम के बावे सब गलती राइटर पारे के बावे सब गलती औरी किनी की चली जाई बीचे कोसिला भर बेचे गागल भतार बेचे कोसिला भर बेचे गागल भतार बेचे बजरंग रिकॉर्डिंग स्टूडियो अपाहर।